छोड़ी देआं हो गोरी, छोड़ी देआं गोरिये तूं प्हाड़ें दा बस्सना, प्हाड़ें दा बस्सना हो। ओ तुगी जम्मुऐ दी सैर कराना, ओ मेरी गद्दने, ओ मेरी गोरिये हो। आहा हा, ओ हो हो। रज्जी अज्ज मन डोगरे दा, नचाई ओड़ेआ डोगरें। रज्जी अज्ज मन डोगरे दा, नचाई ओड़ेआ डोगरें। घमंड समझी लैओ, भामें मेरे दिलै दी गल्ल सुनी लैओ। मी डोगरी छड़ी बोलना निं ऐ, मी डोगरें बास्तै, मी 19 बच्चे अडाप्ट कीते दे न, जिं'दे च में साल्लै दी फीस दिन्ना। यहाँ पे इधर जी तो। सरकार, बडले दा तुसीं गै बलगा करदा हा। पिंदो हून गै न्हौने गेआ। जी, ऐ, हून जगीरे दे नौकर, अगर जगीरे त्यारियां करन लगे, ते जगीरे दा कम्म ठप्प नेईं होई जाग ते। जगीरे ने प्हाड़ी करसाने गी नहीं। चलो, आओ। इक जगह घेरी लाई। में अरुण शर्मा ते तुस जुड़ी चुके दे ओ इसलै दैनिक स्टेट समाचार कन्नै। जी हां, अस अज्ज मौजूद न उधमपुर थमां कम से कम 15 किलोमीटर दूर जिब्ब च। जिब्ब च इत्थै इक प्रोग्राम चला करा दा ऐ, मेरी जान डोगरी, मेरा शान डोगरी। एह्दे डोगरी कार्यक्रम रक्खे दा ते इस कार्यक्रम च शिरकत करने लेई बड़े दूरा आस्ट्रिया थमां इत्थै आए दे न उधमपुर अजय माथुर होर। ते पिछले कुछ दिनें इं'दा इंटरव्यू कीता हा में, ते काफी लोकें गी पसंद आया। ते अज्ज में फ्ही पुच्छगा कि इस कार्यक्रम दे बारे च कि एह् कार्यक्रम किस चाल्ली लग्गेआ उ'नेंगी। ते इस जी शुक्रिया मता मता। अग्गें तुसें मेरी इक वीडियो बनाई, ओह् 1.5-2 लक्ख बंदे ने दिक्खी ओड़ी ऐ। इन्ना प्यार तुसें दोआया मिगी डुग्गर प्रदेश कोला। ते अज्ज आए दे आं इत्थै, बड़ा तगड़ा प्रोग्राम साढ़ा होआ ऐ। ते सारें कोलू बड़ा धन्नवाद असें दिन्ने आं सुल्तानपुरी साहब गी, कन्नै मेरा दोस्त शेख फयाज मुसलमान, में हिंदू, एह् बी हिंदू, ते एह् ऐ इंडिया। एह् साढ़ा डुग्गर प्रदेश ऐ, एह्दे बिच सारे साढ़े न, एह् सारे साढ़े न। ते अज्ज मजा आई गेआ जित्थै बाबा जित्तो दा जेह्ड़ा असें ड्रामा दिक्खेआ, अज्ज मी इ'यां लग्गा दा मी अज्ज नमां जन्म होआ, मेरी आत्मा ते मेरा सिर हौला होई गेआ। में जो पता निं केह्ड़े कदुआं दे कोई चीजां अड़की दियां, मी ते रोंदा रौंह्दा निं। अच्छा। लेकिन अज्ज रोएआ निं ऐ, अज्ज मी होआ कि जि'यां स्नान कीता निं कोई, कुतै गंगा च न्हाई लैआ जां शैल बौली पर न्हाई लेआ, इ'यां लग्गा मिगी। ते जि'नें किरदार अदा कीता ऐ पिच्छे साढ़े कन्नै, एह् चाची जोजां ते ओह् कुड़ी ने जेह्ड़ी बुआ गोरी ने, बुआ कौड़ी ने जेह्ड़ा कीता जेह्ड़ा, आत्मा खुश होई ऐ। ते इ'यै करना बस, तुस मिगी प्यार दिंदे र'वो। ते मेरी एह् जेह्ड़ी ऐ, मी आना एह्, मेरे बास्तै जेह्ड़ा डुग्गर प्रदेश ना, एह् पेट्रोल पंप ऐ। मी इत्थै आना टैंकी भरान, ते अज्ज टैंकी फिर भरोई ऐ तुं'दे प्यार कन्नै। ते हून मी परतियै आना, हून मी जाना ते फिर परतियै आंग। अच्छा, माथुर साहब जी, तुस अज्ज जिब्ब ग्रां च मौजूद ओ, ठीक ऐ, साढ़े इस ग्रां दी अद्दर खादर, इस ग्रां दे लोक, इस ग्रां दा जेह्ड़ा कल्चर तुसें अज्ज दिक्खने मिलेआ डोगरी, ओह् किस चाल्ली लग्गेआ, थोह्ड़ा ओह् सनाओ साढ़े दर्शकें गी। मी माता रानी सुना दी ऐ, दिक्खा दी ऐ, इन्ना प्यार, इन्ना डोगरी कन्नै प्यार, ते इन्ना गै जि'यां अज्ज हून राजमांह्, चौल ते नारदाने दड़ूनियें दी चटनी ते कन्नै ओह् घ्यो देसी, है नी? ओह् ते होऐ ना, रुट्टी खाद्धी, फिर अज्ज भुक्ख लग्गी पौंदी ऐ, लेकिन जेह्ड़ा प्यार मिले ना, इक दोबारा भुक्ख निं। सुल्तानपुरी जी, थोह्ड़ा कार्यक्रम दे बारे थोह्ड़ा जेहा सनाएं। नाटक मेरे स्हाब कन्नै थुआढ़े सामनै हा सारा, जो होएआ ओह् बी थुआढ़े सामनै हा। बड्डी गल्ल एह् ऐ कि साधन इत्थै बड़े घट्ट हे, लेकिन फिर बी लोकें गी अच्छा लग्गेआ, लोक नाटक दे कन्नै रोए। एह्दे कोला बड्डी गल्ल होर किश निं। साढ़ा मेन मकसद हा कि अजय माथुर होरें बड़ी देर दा असेंगी आखेआ कि में बाबा जित्तो नाटक दिक्खने गी औना ऐ, ते जि'यां बी होंदा ऐ ते जो बी होग, लेकिन तुसें नाटक बाबा जित्तो जरूर करना ऐ। ते गल्ल बनी गेई, माथुर साहब इत्थै आए ते ओह् स्पैशल अज्ज नाटक दिक्खने आस्तै उधमपुर आए दे हे। ओह्दे कन्नै गै जिब्ब दे लोक, जिब्ब थाती दे लोक, बहुत सारे मेरे दोस्त अशोक अखनूर थमां आए दे, इक दोस्त राजेंद्र संब्याल जेह्ड़े काफी फिल्में च बी एक्टिव रौंह्दे न, ओह् जम्मू थमां आए दे हे, नरवेश सिंह सलाथिया जेह्ड़े जम्मू थमां आए दे हे, होर बहुत सारे दोस्त उधमपुर दा, जम्मू दा, गढ़ी रैंबल, चोपड़ा शॉप दा आए दे हे। और बहुत सारा मतलब प्रोत्साहन मिलेआ इं'दे सेवा भाव कन्नै ते इं'दी ताड़ियें कन्नै ते इं'दी मतलब नाटक दे बारै जेह्ड़ियां गल्लां होइयां ते एह् अच्छा लग्गेआ। कलाकारें बहुत ही बेहतरीन अभिनय कीता। साढ़े उधमपुर दी शान। उधमपुर दे गै नेईं, जम्मू कश्मीर दी, अस भारत दी बी आखी सकने न, पद्म श्री प्रोफेसर शिवदत्त निर्मोही होर बी इत्थै मौजूद न। ते अस उ'नें कोला जरूर पुच्छगे। सर, पैह्लें तो थुआढ़ा स्वागत ऐ दैनिक स्टेट समाचार दे चैनल च। बहुत बहुत धन्यवाद जी, ते मता मता धन्यवाद। हां जी सर, अज्ज तुसें इत्थै कार्यक्रम दिक्खे डोगरी च, बाबा जित्तो दा मंचन होआ, होर बी लोकें अपनी प्रस्तुति दित्तियां, गाने गाए, माथुर साहब आए दे, ते इस कार्यक्रम दे बारे सनाओ सर, केह् जेहा लग्गेआ? पैह्ली गल्ल ते एह् ऐ कि बाबा जित्तो दा पैह्ला मंचन में 1948 दे च टिक्करी दिक्खेआ हा। उसलै में चौथी पंजमीं पढ़दा हा, बड़ा छोटा हा। ते बाबा जित्तो दा असर प्रभाव जेह्ड़ा हा ना, जदूं दा गै, बाल्यकाल कोला गै मेरे दमाग दे च हा। और उसदा मंचन जेह्ड़ा हा, ओह् पैंथल दे कलाकारें कीते दा हा। फ्ही ओह्दे बाद बार-बार एह्दा मंचन होंदा रेहा। बलवंत ठाकुर इस नाटक गी लेइयै विदेशें बिच बी गे, देश दे कोने-कोने धोड़ी गे, लेकिन इत्थै जेह्ड़ा गढ़ी दा जेह्ड़ा कि स्थानी कलाकारें अज्ज जेह्ड़ा अभिनय कीता, में ओह्दे कोला बड़ा गै प्रभावित होआ। खास करियै जितने बी अभिनेता हे, उ'नें अपना अपना जेह्ड़ी भूमिका ही, ओह् बड़ी गंभीरता कन्नै और शालीनता कन्नै नभाई। खास करियै जेह्ड़ी लड़की ने, जिन्नै बुआ कौड़ी दा अभिनय कीता, ओह्दा अभिनय जेह्ड़ा हा, मिगी बड़ा इक प्यारा लग्गा। और जिसलै ओह् अभिनय करा दी ही ते लोक जेह्ड़े रोआ करदे हे। बाबा जित्तो दा अभिनय उच्च कोटि दा हा। हर अभिनेता जेह्ड़ा हा, ओह् अपना अपना भूमिका बड़ी अच्छे तरीके कन्नै नभा करदा हा। और एह्दा सारा श्रेय में निर्देशक इ'नेंगी, सुल्तानपुरी होरें बी दिन्ना कि इं'दे निर्देशन दे च में होर बी दो त्रै नाटक जेह्ड़े न, ओह् दिक्खे दे न, बाबा मेहीमल बगैरा बी। ते मिगी बड़ी खुशी होआ दी ऐ, मिगी इत्थूं दे इस खेतर दा भविष्य बड़ा उज्जवल लग्गा दा ऐ। शिव निर्मोही साहब होर ते अजय माथुर होर, मिक्की ते मेरे कैमरामैन साहिल गी देओ इजाजत। नमस्कार।